हूँ लकर धकर शहनाई गार्डन डीडी नगर म, अउ मोर सामने म खड़े हवे कोन देख सकत हव भाई, पहचान के मोहताज। सर, अपन नाम ला तड़फड़ बताओ। संजय महानंद, आप सबके रेमटा, जेला आप मन पसंद करथो कॉमेडी के रूप में, हास्य रस के रूप में, मया पिक्चर के रेमटा, वही भूलन के कोटवार, अब आवत सुकवा में छोटे चंद्राकर बन के। तो संगवारी हो, आज है ओपन मीटअप, जेकर कार्यक्रम रखे गए हवे कहाँ सर? ये शहनाई गार्डन डीडी नगर रायपुर में, और हमर पूरा संगवारी मन आ चुके हैं छत्तीसगढ़ के, और हमर फिल्म के पूरा स्टार कास्ट भी यहाँ मौजूद है, और वही उपलक्ष्य में हमर संगवारी है, मैं गोठियात हन सुकवा फिल्म के बारे में। तड़फड़। तड़फड़। यहाँ वहाँ के जात ले। यहाँ वहाँ के जात ले। वैसे तो ट्रेलर ला देख के जनता जनार्दन मन के कमेंट है कि ये दाफी लगाथे कि पिक्चर 10 तारीख के कुछ तो होही, कुछ तो होही, और जरूर होही। मनोज वर्मा जी, निर्माता गजेंद्र श्रीवास्तव जी। मनोज वर्मा जी वही मनोज वर्मा जी है जौन ह भूलन पिक्चर बना के छत्तीसगढ़ के मान बढ़ाइस और छत्तीसगढ़ ला पहली राष्ट्रीय पुरस्कार देवाइस। वही पिक्चर के मैं आपके कोटवार, आपके मया पिक्चर के रेमटा, आप सबसे आग्रह करत हूँ कि आप सब झन आवा। वैसे तो मनोज वर्मा जी के हर पिक्चर में बहुत आनंद आथे काम करे बर। एक ऐसे सिचुएशन रहिस हे, जब हम भूत वाले सीन करत रहेन, जिहाँ भूत परेत जिहाँ बसेरा रहिथे, वहाँ मैं दारू पीथों वहाँ बैठ के, तो ओमन हमन ला खूब धुनाई करथे, खूब मारथे। हाँ। तो वो जगह में थोड़ा बहुत हंसी आवे और बहुत चोट भी लगे रहिस हे मोला, लेकिन बहुत मजा आइस। त आप मन जब ये पिक्चर ला देखो सिनेमा हॉल में, तो आप मन हंस हंस के बिल्कुल लोटपोट हो जाओ, तड़फड़। यहाँ वहाँ के जात ले। यहाँ वहाँ के जात। पीछे तो मन कुरैशी सर अभी दिखत नहीं। जी सर। मन कुरैशी लुकाए हे। ओ दे, हाँ। संगवारी हो, कति मेरा लुकाए हवे। जैसे ही आही त तड़फड़ ह पहुँच जाही और सवाल जवाब करही आप मन के यहाँ वहाँ के जात ले। सर, हमार ऑडियंस ला, जनता जनार्दन मन ला सुकवा के पिक्चर के जो हीरोइन है, अभी डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 आ है, वैसे तो दीक्षा मैम कम बैक करत जाथे, तो दीक्षा मैम के जो एक्टिंग है ओकर बारे में कुछ बोलना बहुत सुंदर अभिनेत्री है, बहुत सुंदर इंसान है और बहुत व्यवहार कुशल इंसान है और बहुत ही जमीनी स्तर के हमर दीक्षा हरे। तो हर कलाकार ला वैसे डाउन टू अर्थ रहना चाहिए, सबसे मिलनसार रहना चाहिए और वो अपन काम ला बहुत ही सीरियसली लेना चाहिए। तो दीक्षा में वो सब गुण है और हर मुश्किल से मुश्किल काम ला भी बहुत आसान तरीके से करथे और सबके सहयोग, सब ला सहयोग देते हुए करथे, तो बहुत आनंद आथे। और बहुत ब्यूटी क्वीन है, ओकर तो आप फिल्म देखते हो, एक से एक पिक्चर आवत है दीक्षा जायसवाल के और सुपर हिट होवत है। तो हमला उम्मीद है कि हमर दर्शक मन जब सुकवा में भी दीक्षा ल देखी, तो जैसे वो गाना सुपर हिट हो गए नहीं, हाँ, हाँ। रानी के फुंदरा ला राजा धरे गए ना, तो वैसे ये पिक्चर ला भी आपन सुपर हिट सर, वो गाना थोड़ा पूरा फुल गुनगुना दे। अरे कोर ले जा पताल खोर लचना के ओरे ओर, रायपुर के कोरे कोर तरी दिया ना, हे, तरी दिया ना, ऊपर बाती परे बना तोर बोली, तोर बोली निक लागे गजामूंग तोर बोली। संगवारी हो, पूरा गाना ला सुनू, वैसे तो दिन भर सुने के मन लागत हवे। अभी जैसे ही गाय हन हमन, तो अभी छोटे छोटे इंटरव्यू लेत हन, और जब 10 तारीख के संगवारी हो पिक्चर ला मैं देखथंव तड़फड़, ओकर बाद पिक्चर में जो कहानी सस्पेंस मोला दिखथे, सवाल तो मैं फिर यहाँ वहाँ के जात ले पूछ देथंव, आप मन ला तो जानत हव। तो ये जैसे संगवारी हो, हमर दोस्त के बात सुनत हो, बहुत आनंद वाला है, और पिक्चर में बहुत आनंद आने वाला है। और जैसे कि आप मन गाना मन ला बहुत हिट कर दे हो, एक ठो अभी ब्रह्मास्त्र गाना तो बाचे हे, जेला हमन कहिथन जस गीत, और जस गीत अभी रिलीज नहीं करे हन, जेला आप मन सीधा थिएटर में देखू, सुनहू, बहुत ही कर्णप्रिय, बहुत ही एकदम रुआ ठाड़ हो जाने वाला ऐसा जस गीत है। आप मन बिल्कुल आवा। अभी वो तो गाना आए च नहीं है। बिल्कुल नहीं आए है, वोला सीधा आप थिएटर में देखो, सिनेमा हॉल में, और आनंद हो। हमर संगवारी है, बहुत अच्छा मिलनसार तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल ला आप मन देखो, सुनो, लाइक करो, सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा बगराओ भाई के संदेश। ओ दे, ओ दे, देख ना, अभी लाइक नहीं करे नहीं। अरे लाइक करो, सब्सक्राइब करो भाई, और बेल आइकन ला भी दबा दूहू। ओ दे, लागिस हे, लागिस हे। हमर छोटे चंद्राकर ला देखे बर आहू कब? 10 जनवरी ले। जय जोहार। जय जोहार संगवारी। ओ दे लाइक के बटन ला भी दबाइस हे गा। चला, मजा आ गया। जय जोहार।